देखिए घर दिख रहा होगा आपको किस तरह से है, जो कि गंगा जी में समाहित होने जा रहा है पूरा। एक और माई रोवे, एक और बाबूजी हो, भइल पूरा गौवा लाचार हो। पाई पाई जोड़ी के हम घरवा बनवनी, गंगा मैया दिहलू जार हो। पाई पाई जोड़ी के हम घरवा बनवनी, गंगा मैया दिहलू जार हो। अखिया के लोर मई अखिए में सुखला, भूखिया पियास लागल केहू नहीं पूछला। अखिया के लोर मई अखिए में सुखला, भूखिया पियास लागल केहू नहीं पूछला। एक और गैया दहे, एक और बछिया हो, एक और गैया दहे, एक और बछिया हो। ऐसन बहेला तोहर धार हो। पाई पाई जोड़ी के हम घरवा बनवनी, गंगा मैया दिहलू जार हो। पाई पाई जोड़ी के हम घरवा बनवनी, गंगा मैया दिहलू जार हो। हाँ दीदी है, हम 2 महीना बाद एजा साहिब तोरा शादी में हम एजा से पीला पीला ड्रेस लेके आए। मम्मी पापा तोरे खातिर, भैया भाभी खातिर सब पीला पीला ड्रेस पे। कुछ न सुझे पाइल ऐसन हलातिया, माफ कदमई जावन भाइल गलातिया। कुछ न सुझे पाइल ऐसन हलातिया, माफ कदमई जावन भाइल गलातिया। हाथ जोड़ी अर्जी करे बिनती बारी हो, हाथ जोड़ी अर्जी करे बिनती बारी हो। मुन भी करे ले गोहार हो। पाई पाई जोड़ी के हम घरवा बनवनी, गंगा मैया दिहलू उजार हो। पाई
पाई पाई जोड़ी के हम घरवा बनवनी गंगा मैया दिहलू जा